असल में एगो गाना हमारा आए वाला रहे, हमने के डेट होकर 27 तारीख के रखले रही जा। न्यू ईयर के गाना रहे, आदि शक्ति फिल्म से आ रहल बा रसियन लाएंगे। तो असल में वो 27 तारीख के रिलीज रहे, लेकिन कुछ ऐसा कारण पड़ गई है कि ओकरा के काले आज 7:30 बजे वो गाना आ जाई। अभी कुछ देर बाद 7:30 बजे आदि शक्ति फिल्म से वो गाना होता। चरुआ सब वो गाना के थोड़ा प्यार दुलार आशीर्वाद दही सब, खूब मजा आई रुआ सबके। एक बार देखी जब पार्टी सॉन्ग है, हमने क्यों न्यू ईयर से जस्ट पहले 27 तारीख के प्लान के लिए नहीं जा, लेकिन कुछ ऐसा कारण हो गई है कि आज रिलीज करे के पड़ता। खैर कोनो बात ना, जय माता दी, सब बढ़िया बा। और आप सब आदि शक्ति फिल्म पर जाई जा, आओ गाना के प्यार दुलार आशीर्वाद दें जा। और कल कैसे कि हमको बताओ तनी कि आज जौन गाना 7:30 बजे आवता वो 27 तारीख के आवे के रहे, और काल एगो गाना वर्ल्ड वाइड से आवता। तो रंगदारी सॉन्ग है, बाबू जहाँ रोज गोली चलेला वहाँ हमार खाली बोली चलेला। रउआ सब जाई जा प्लीज, कहे से कि गाना मजबूरी में गाना ही लड़ गई बा। जैसे कि आज ई गाना होता, काल सुबह नहीं वो गाना होता। ऐसा प्लानिंग तो ना रहे, प्लानिंग रहे कि काल रंगदारी वाला गाना आई वर्ल्ड वाइड से, 27 तारीख के ही रसियन वाला गाना आई। लेकिन गाना के बोल आज जौन 7:30 बजे आई ओकर बोल बा रसियन लाएंगे, और जौन कल सुबेरे आई प्रशांत यादव भाई, जौन कल सुबह आई वर्ल्ड वाइड से ओकर नंबर बाबू जहाँ रोज गोली चलेला वहाँ हमार खाली बोली चलेला। ये टाइप के सॉन्ग बा। त रंगदारी सॉन्ग है। सर सब दोनों गाना के खूब प्यार दुलार आशीर्वाद दही जा।